सिंध वाला जे कॾहिं जी पैदावार आहे मूंखे उन्हें जे founded by God and not by any legal arrangement or by any parliamentary session. गिलास पाकिस्तान जो बाबो थी सके थो पर पीएम साहिब सिर्फ सिंध जो पुट आहे सिंध जो बाबो न आहे पीएम साहिब केॾा वॾा थी वञे पर तूं सिंध जो बाबो न आहीं तूं सिंध जो पुट आहीं पुट हुजे पर लतीफ़ बि सिंध जो बाबो न आहे लतीफ़ बि सिंध जी पैदावार आहे ऐं उन जो मखलूक आहे मुस्तकिल